भारत आधुनिक संपन्न करपाक बीजेपीत जाय। गोंयांतूय बीजेपीन बऱ्यापैकी विकास केला म्हणून केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू उलयलो। मांद्र्या आगारवाड्यार बीजेपीचो युवा मेळावो जालो। लोकां मदीं मोठ्या प्रमाणात आपलो अपप्रचार चल्ला। मतदारांनी असलो अपप्रचार सिरियस घेवचो न्ही म्हूण मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार उलयलो। भाई आपसे अनुरोध कर रहा हूं गोवा के जनता से, ज्वाइन द मोदी मूवमेंट। मोदी, MODI, मोदी इज नॉट नरेंद्र मोदी। मोदी मूवमेंट मीन्स मेकिंग ऑफ डेवलप्ड इंडिया, मेकिंग ऑफ डेवलप्ड इंडिया। MODI, that is the movement going on in the country, is not right. Once India becomes developed, no unemployment. Once India becomes developed, then self-respect. Then once India becomes developed, no malnutrition, no hunger deaths, no atrocities. India has to develop. Once India develops, you get employment. Already, after Modi ji became Prime Minister, skill development, skill upgradation program. Now, new ministry has been formed for skill development. New initiatives are taking place. Once the development takes place, the face will change. विविध योजना ह्या शासनान योजने आखल्यो आणि यशस्वीरित्या राबयल्यो ताचो अभिमान म्हाका भारतीय जनता पक्षाचो मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचो मुख्यमंत्री म्हणून निश्चित आसा। आणि त्यामुळे गोंयभरात जेन्ना आमी प्रवास करता तेन्ना सगळीकडल्यान आवाज येता, सगळीकडल्यान प्रतिसाद मेळटा की मीडिया तिथे येऊन काही अपप्रचार काही माध्यमात सुरू जातात, माझ्या बाबतीत जातात। लक्ष्मीकांत सगळा हल्लो मारण्याच्या गेले महिनोभर ऐकता, पण हल्लो म्हटलं म्हणून जायला हा पणजे सोडून येऊ शकतो ना। सांताक्रूजचो अपक्ष उमेदवार रुडॉल्फ फर्नांडिसाक सांताक्रूजाक डोर टू डोर प्रचाराक बरो प्रतिसाद मेळटा। ताचे बरोबर आदली आमदार मंत्री मामी प्रचाराक देवल्या। लोकांक खंय हे फावट सांताक्रूज बाबाच जाय। हेच सपोर्ट बाबूशाक आहला आणि हेच फाटी यूथ आमचो बरो आहा बाबूशा हेका बाबा काडपाचो आमचो। हे आमचो लास्ट एंड फायनल आहा। आमी हे फाट मनासून वावरता बाबा आणि कितें गेले फाट आमी हाडलेले वावरलेले मात कितें थोडे कमी हाडले, काय कामां जावंक ना सारकी। हे फाट आमी सगळे भायर सरलेले घराचे, हे फाट तिका चड लिडान आमी हाडटले दिसता आमकां दिसता अशें। फूल सपोर्ट आमचे इंद्रानगराचे बाबाक हे फाट। आणि कोण टफ फायटर आसतले तेका कोण ना सगळे फाटी आसतले, फायट कोण ना। Tremendous support for Baba because we have served the people for years together. Poorest of the poor we helped, irrespective to caste, creed, this language, nothing. We took the service to mankind. Service to God is service to mankind. And today all this support you can see how the women, men, children all are following us because they know that we really love and we are telling the truth. We are not telling lies to take their votes. सच्ची बात बोल के हम लोगों के साथ अभी से नहीं, पहले कितना उम्र हो गया, इधर ये बस्ती कुछ नहीं था। इधर पहला ये लोग बोलेगा तुमको पानी, लाइट, रास्ता, टॉयलेट सब ये लोगों के लिए हम देखा कि भगवान ने ताकत दिया करने का। अभी ताकत इतना नहीं है, फिर भी मोहब्बत है ये लोगों को मेरा पास। इसलिए मैं आता मेरा बेटा को रुडोल्फ को चुनकर एक टाइम लाना, इंडिपेंडेंट करके लाना। हमारा सिंबल है रिक्शा, रिक्शा है गरीब का, वही सेवा हमारा है। और मुझे पूरा विश्वास है, भगवान का लोगों का विश्वास है, बाबा मेरा चुनकर जरूर आएगा। कॅम्पेनिंग आमचो चड बरो आमचे सगळे सपोर्टर आमच्या फाटल्यान आहा आनी हे फाट ते म्हणटा आमकां तूच जाव कित्याक पयला की हे 5 वर्सां तांकां ते हे जाल्ले कोण ना आनी ते म्हणटा आमी आमकां माय बायन हाडलें खंय जालें म्हणून आनी तेणीच म्हाका फुडें काडला। आल्ल्या मडगांवां ट्रक आनी 2 व्हिलराच्या एक्सिडेंटांत बायल आगताक गेली। एक्सिडेंटांत 66 वर्सांची सुरेखा परोळकार जाग्यारूच गेल्या। ती घोगळांत मठा कडेन रावपी।
सुरेखा बायक चलयताली. रस्तो उपतनाच तिका ट्रकान मोखली. ट्रक ड्रायव्हराक अरेस्ट केला. घेऊ एक ब्रेक.